ओ मम्मी, कोई करो रिया हो? देखो, थारी बेटी आई बारे। अरे आओ, आओ बेटी, मैं थाने सी याद करती के मैं क्यो घणा दन वे गया, मारी सोरी नी आई ने। अरे मम्मी, थे अठे याद करो ने वठे मारो जी उसके जको मने तो आवणो ज पड़े। ले आओ, आओ बेटा, बैठ, नीचे बैठ। अरे मम्मी, नीचे तो बैठ जाऊं, मैं तो यूं कहूं के महाराणी कठे नंगे नी आवे, कठने गियोड़ा, कोई पीर गियोड़ा, कोई है, दिखे कोनी रिया। अरे बेटा, पीर वरे कठे गी है, मांय स वई, कोम निवेड़े ने गी वई, मांय कमरा में बैठी वई, के तो फोन ठीकड़ो हलावती वई, बीजो तो हमें कोई करे। अरे मम्मी, मैं तो यूं कहूं के अरे थे रोप हलाओ रोप, अरे हाउजी वणो हाउजी, अरे थोने ठा है के अरे आजकल बीनणियों यूं नी रेवे, घणो दोरा रेवे। अरे थे तो उन्होंने कोम कराओ कोम। अरे बेटा, कोई कोम करो, वा कोम करे है आगो, पसे कोई केवूं, एक तार केवूं, थोने ठा है के हाउजी कन कन करे हो, हाउजी कस कस करे, जण वास्ते मैं तो केवूं कोनी, करबो कर थू थारे, वेगो कर ने मोड़ो कर, थारो घरो कोम थने निवेड़नो है। अरे मम्मी, अतरी बीनणी ने अतरी सूट नी देवणी। अरे थने ठा है, ढीली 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 वेती वेती कोम करे, नी जणे केवणो सी जणे, हमें वने ठा पड़े के कोई बारे आया मेहमान, हाँ, हाँ, भले बारे आई ने स्यारे खूणे फरे ने भले कोई न कोई लेने जाओ, भले फरने जाओ, अरे कोई नी देखे, ठेठ वणे लारे जाइन हुए। बीनणी, ए बीनणी, बीनणी बारे आव। हाँ, पछे हाउजी बैठा बैठा गळो फाड़बो करो, बीनणी, बीनणी, बीनणी रो तो कोई ढेको ही नी गना रे। हाँ, सासू जी, कोई केवता? अरे बीनणी, कोई कोई केवता थने ठा पड़े के नी पड़े? अरे थारी नणंद आई नणंद, अरे जाइने यूं नी के कोई पाणी बीजो पाओ के बात के। अरे दीदी आया, दीदी थे कणे आया? प्रणाम करो दीदी। हाँ, मने आयो ने 1 घंटो वियो, 1 घंटो। अरे भले सोर आई ने स्यारे खूणे फरे ने आराम थी हंजाले हंजाले ने भले हेंग लेने जाओ। बाकी थने ठा नी पड़े के मैं बारे आईने देखो बारे कुण है। अरे दीदी, सोर कटी वन I, सासू जी तो बारे स बैठा था। हाँ, जाओ पाणी लेने आओ, जबान करारो कियो है तो जबान तो जाणे कैसी हाले के ज्यों हाले। अरे नणदों रे कोई देखे, आ तो ही चालू वे जाए, बोला ढुके, यूं हुसे कोनी के अरे मोरे कोई करनो है, भोजाई है, कोम निवेड़े न माय हुती वई, घड़ी पलक हुईगी तो कोई वेगो। हाँ, हाँ, एणन तो आवतो नी गाल गसोल करना। पछे भोजाई माथे देवे, भोजाई राखे कोनी, भोजाई राखे कोनी। अरे भोजाई कटी वने राखे, थे तो आवतो ही इंडो हलावा ढुको। अरे मम्मी, मैं तो यूं केवूं थे केबो करो, अरे मने तो आ पसंद ही नी थी। अरे मने तो भाभी केतो नी हरमावे। अरे थने ठा है केड़ी कसला जड़ी। अरे मैं बताई थी घणी सोरी, सोकी सोकी सोरी, बाकी थे पसंद नी कीधी के हाँ, हाँ, मैं तो अटे करो तो अटे कर दो। देखियो, मारो भाई केड़ो हीरा वेजड़ो, ने लारे देखे ओकीड़ो आई जको। अरे मने दास नी आवे, कोई कह देवे का कुण लागे, तो मैं केतो मने हरमावे का मारी भाभी है। अरे बेटा, हमें कोई नी वेवे, जको किस्मत में लिख्योड़ा हेता, जको मिलगा पछे कोई करो। ए भाई देख मम्मी, ओ को पोसो फेरियो। अरे देख, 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 हेंग लिंगटियो मड्योड़ी, हेंग एड़ो। ए भाई, एड़ो किको पोसो फेरियो? अरे थू थोड़ो हिकाव। अरे थू यूं कर, मारा हाथे भेज दे ने। जको मैं ने सीधी सट कर दूं। हेंग पोसा फेरनी ने, कपड़ा धोवणी ने, हेंग हिकाई दूं। अरे था तो कोई एक दाव जड़े धोवे ने, दाव जड़े पोसा फेरे तो हाले, थू कोई केवी कोनी। अरे मो बटे बारे रेवो नी, तो मोर तो यूं ओंगणा कास जड़ा सीजे, एक बाल पड़्यो तो मत दिखणो नी सीजे। जेड़ा ओंगणा राखो, जको थू यूं कर, मारा हाथे भेज दे ने। बेटा, थारे हाथे भेजूं न मारो घरो काम कुण करी? अरे मम्मी, थोड़ाक दन भेजी नी, जको हाड़ा वेजी वे जाई, एड़ी हालेला फन फन अठन ठाए। मारे तो बटे अतरो काम ने, मारे तो कंपनी रा सोरा रे रोटो करनी ने, घरो काम करनो ने, अतरा कपड़ा धोणा ने, हेंग काम अने कनो कराऊं जको आ तो सीधी सट हो जाई। लो दीदी, पाणी पी लो, मैं तो सीधी सूं, मने कोई सीधी करो थे। अरे मम्मी, देखो, अरे उकळे रो पाणी, अरे पाणी रो मटका ही नी भरी जे टेम ते। अरे दीदी, थने ठा है, उठी हवेर थी, जणे करा ढुक्यू। पाणी रो मटका कोई, पण मैं एकली जीव हेंग काम करू रियो घरो। झाड़ू, पोसा, मटका तो पछे हमें भरिया हूँ। ने मैं तो यूं केवूं, थोने नणदों दक कोई है। अरे थे रेवण आवो अटे के कोई लड़ाई करन आवो, हैं? अरे थे 2 दन रेने जाओ नी, जटे 4 दन कोई 10 दन थोरी माँ यूं आड़ा खेड़ी, आड़ा खेड़ी करते रे। अरे थे कोटा कोई कोन भरे ने जाओ, जको ए मने शांति रेवे नी दे। अरे भाभी, मारी माँ तो एके भोली है नी, जको कोई नी केवे। अरे मारी how जेड़ी थोने how मलगी वे नी, तो थे एक दन ही नी टको वटे। मारी how तो आ घड़ी पलक नी बेवा दे, कोम ऊपर कोम काढे, कोम ऊपर ये कोम करे ने वो पूरो ही नी वेवे ने पहला के दूजरो काम करो, दूजरो पूरो ही नी वेवे ने पहला वो कर दो, वो कर दो। अरे थे तो मैं आया के महाराणी माय कमरा में पड़ी रहता। अरे बेटा, थू क्यों करे? थारे कोई करनो, आगे जावा दे नी। अनो घरो काम आने करे जदी करबो करे, आगी झन झन करे तो ही न, ओसे करे तो ही न, धीरे करे तो ही न। अरे मम्मी, मैं बोली जको थाने लागी, थारी वींदणी बोली जको नी लागी। अरे थाने ठा है, अपने करी बोले री है, मारो हमें हम बोले, जणे अने कहना सी जाई, सूप रे, मती बोल मारी बेटी हमें। अरे बीनणी, मती बोले, आ की रोज रोज आवे, आ तो आई है, 2 दिन रे ने फांसी परी जाई। अरे सासू जी, मैं नी केवूं बाई जी ने के 2 दिन रो, के अणारो पीर है 10 दन रो के 1 महीनो रो। अरे बापड़ा, रो तो ही रो, शांति रो के भाई मैं मार शांति करे ने रेवूं, थोने टेमो टेम थोरे कोई चीज जको मैं हेंग लाऊं, बाकी थे रो शांति। हाँ, तो थने ठा पड़े। अरे, मने आयो ने 2 घंटा विया, पूरा 2 घंटा। अरे, हाल तो आ गिलास आई है पोणी री। कोई ठा रोटी कोई ठा कदी आई, होंज रा 8 बजे आई, कोई ठा 10 बजे आई। ने को मती अणो ने। हाँ, तो मने ठा है, मैं रोटी बनाने जाऊ रही हूँ। सासू जी बताई दो, मैं कोई बनाऊँ? सासू जी कोई बतावे? थोने दिखे अतरो तो। थे घर लेन बैठा हो, अन ठा वेणो सी नी। घरे बाई जी आया तो कोई न कोई स्पेशल बनाऊँ। ये करो, पनीर री सब्जी बनाई दो, ने रोटी बनाई दो, थोड़ी खिचड़ी बनाई दीजो। पनीर तो लायोड़ो कोनी, पनीर कीकर बनाऊं? ये करो, छोला भटूरा बनाई दो। दीदी, छोला लायोड़ा कोनी है, मैं नी बना सकूं। तो भाभी, ये करो, जाओ, मलाई कोफ्ता बनाई दो। अरे दीदी, मलाई कोफ्ता नी बन सके, काजू कोनी है घर में। तो वा यूं करो, थे गट्टा री सब्जी बनाई दो दही वाला, अणमें तो कोई मती बहाना करजो, वो तो बनाई सको आप तो। अरे दीदी, गट्टा री सब्जी नी बने दही वाली, घर में दही कोनी है। तो बनाई दो, थारे कोई बनावणो जको बनाओ। दीदी, थे को दाल बाटा बनाई दो। अरे थने ठा कोनी, मैं रात रा दाल नी खाऊं ने, मारे गैस बने दाल हूँ, दाल नी भावे मने। तो दीदी, खाटो बाटो बनाई दो। अरे खाटो थारा नंदोई जी नी खावे ने, वे आवे रे सोम राते। अरे वे खाटो नी खावे ने, रात रा थे खाटो मत बनाओ। अरे तो कोई बनाओ, यूं करो के रिंगणा लायोड़ा पड़े, रिंगणा रांधो के। अरे भाभी, थने ठा पड़े के नी पड़े? अरे मारी माँ बूढ़ी है ने, रात रा रिंगणा खवाड़ो ने पछे हॉस्पिटल कदी ले जावो? वा यूं करो, ग्वारफली वे फ्रिज में, जाओ लावो ने ग्वारफली बनाई दो। खाई लो, मैं तो नी भाई तो। दीदी, ग्वारफली लायोड़ी कोनी, थने ठा है, बरसात वरे रियो ने वावरो आवे री, आज 3 दन हुआ बाजार में गी कोनी ने सब्जी लाई कोनी हूँ। दीदी, थे को तो राबड़ी सब्जी बनाई दो, राबड़ी मैं मस्त बनाऊं मसाला वाली। वा जाओ, मैं खावणी पड़ी, हमें कोई वेगो। कोई नणदो आवे घरे राबड़ी सब्जी बनावे, यूं नी के कोई न कोई बढ़िया बनावणो चाहिए स्पेशल। अरे नणदो ही के ना आवणो चाहिए, वे जण टाइम रे मुंडो उठाई ने आई जाए तो पछे कोई बनावो। ते पहला कियो नी तो कोई न कोई सब्जी लेन राखता। कोई के भाई पास बोलतो तो? अरे यूं नी दीदी, ओ मने याद आई, 4 दिन पहला भिंडी लायोड़ी पड़ी जको थोड़ी भिंडी बनाई दूं, थोड़ी राबड़ी सब्जी बनाई दूं। वा जाओ, मैं टेम माथे बनावो, धकी ठा है, ढीला तो है ही से, कोई ठा कणी बनाई ने कोई ठा कणी 10 बजे खवाड़ी कमरे रात रा। देख, देख मम्मी, थोने घर हूंपे तो है। अरे, आ टेम माथे मेहमान लाई नी राखे, अन ठा है। अरे, तो मैं घरे ही सो, मैं आया, ने अणी जगह दूजा मेहमान आई गया वे नी, तो घरे बाप बाहर निकले नी निकले कि भाई, एना घर में कोई कोनी, कोई कोनी। अरे, आ मेहमान हेंग लाइन राखणो चाहिए नी। अरे बेटा, कोई करूं, मैं तो बूढ़े गाले सब छोड़िया, रामजी रो नाम लेऊं न माळा फेरूं न मिंदर जाऊं न मैं क्यों करना वे ज्यूं करो, गिरे गड़ा ऊंधा मरे तो मरे, कोई करनो ने, कोई लेने जाणो के खाली हाथ आया न खाली हाथ ही जाणो है। कोई लेने नी जाणो, रामजी रो नाम लो नी वे हाथ आली। ने माटे गाल गसोल करो तो खोटा वणने उबा रो के भाई हाउजी खोटा है। थने तो ठा है बेटा, खोटलायो करो के तो आखिर में वो इस करी सेवा। बुढ़ापा में तो वींदणी स काम आई ने पछे हमें आज, हमें अनकनो गाल गसोल, गाल गसोल करो तो पछे आई बुढ़ापा में अपन यूज करी। जण वास्ते बेटा मैं तो कोई नी केवूं, हेंग सोडिया मेलिया। हाँ, हाँ, माँ, थे कोई नी केवो, थे बेटा जरी, ये देखो नी, अतरा नखरा करे, कोई बनाऊं, ओ कोनी न, ओ कोनी न। अरे, थोरे गियो बाद में तो पछे टावर ही काम कोनी। अरे बेटा, हेंग राखी रे, मुंडा माथे माखी कोई नी बेवा दे, तो हेंग करी। मैं तो थने केवूं के जड़ा है के जड़ा ही वेतना ने कोई नी करनो। ए करे जी करे, थने ठा है तो है ही ढीली बाई से, जेको ओले ओले करे, करे तो करे, आगे पछे कोई करो। हाँ भाई, मैं क्यों हुनी देण करूं थोरे, थे थोरे राजी तो मैं क्यों देण करनी, मारे हुनी है।